कर ताड़ू चोना अब ना बोलाव ताड़ू कही बाबू सोना छावना देत बाड़ू कर ताड़ू चोना अब ना बोलाव ताड़ू कही बाबू सोना। ए सुनो, एक रात में बदल गइल दिन बन गइनी हाई फाई हो। एक रात में बदल गइल दिन बन गइनी हाई फाई हो। अच्छा हाईलाइट भइल बा ढोढ़ी अरौ इंस्टा पर बोलू टिक पाई हो। हाईलाइट भइल बा ढोढ़ी अरौ इंस्टा पर बोलू टिक पाई हो। इंस्टा फेसबुक पे मिलेला हमरा बाटे पाता हो एमे ऐसन का खूबी बा ढोड़ी फेमस बन जाता हो। कबो ढराइल बियर में शहर बसल लुधियाना पूरा देश में चर्चा बटे भइल बा लोग दीवाना। केकर दीवाना हो? इंस्टा फेसबुक पे मिलेला हमरा बाटे पाता हो एमे ऐसन का खूबी बा ढोड़ी फेमस बन जाता हो। कबो ढराइल बियर में शहर बसल लुधियाना पूरा देश में चर्चा बटे भइल बा लोग दीवाना। आवे वाला दिन में केहू सोझा नहीं टिक पाई हो। हाईलाइट भइल बा ढोढ़ी अरौ इंस्टा पर बोलू टिक पाई हो। हाईलाइट भइल बा ढोढ़ी अरौ इंस्टा पर बोलू टिक पाई हो। कवन नियम बा आइल सभे गइल पगलाइल हो सभे केहू पागल भइल ढोड़ी हक मिठाई हो। केहू कहे कटोरी कबो केहू कहे डैम्बा केहू कहे राजुए में 36 GB रैम बा। कहाँ से डलवेले हो? कवन नियम बा आइल सभे गइल पगलाइल हो सभे केहू पागल भइल ढोड़ी हक मिठाई हो। केहू कहे कटोरी कबो केहू कहे डैम्बा केहू कहे राजुए में 36 GB रैम बा। चाटे केहू काटे केहू लागे ये में दवाई बा। हाईलाइट भइल बा ढोढ़ी अरौ इंस्टा पर बोलू टिक पाई हो। हाईलाइट भइल बा ढोढ़ी अरौ इंस्टा पर बोलू टिक पाई हो। 699 दिले रहू का?